जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। एक कोती देश दुनिया म कोरोना ले हाहाकार मचे हे अउ लोगन लॉकडाउन के कारण घर म ही रहे बर मजबूर हे, त उहें दूसर कोती तिल्दा नेवरा शहर म ए दिन जल संकट उत्पन्न हो गे हे। लिहाजा नगर के जनता बूंद बूंद पानी के तलाश म घर ले निकले बर, भटके बर मजबूर हे। रायपुर के तिल्दा नेवरा शहर म ए दिन पानी के आपूर्ति पूरा तरीका ले बंद हो चुके हे। पाछू 15 दिन ले नल म पानी नइ आवत हे, जेकर कारण शहर के जनता पानी के तलाश म बिहनिया ले संझा तक एती तेती भटकत हे। अउ अइसन भीषण गर्मी म घलो लोगन पानी बर रतजगा करे बर मजबूर हे। पिछले 12 दिनों से पानी नलों पे नहीं आ रहा है, मोटर खराब है। किसी से बात करो तो यही बोलते हैं, मोटर सुधर गया, पानी आ रहा है, जबकि एक बूंद भी नहीं टपक रहा है पानी। और लॉकडाउन तो है ही, साथ में पानी के लॉकडाउन है और कोरोना के कारण किसी के घर कोई लेने नहीं जा सकता, जिनके साधन नहीं है तो, और कोई सुनवाई नहीं है। यहाँ के हमारे 16 नंबर वार्ड से पार्षद महोदय कम से कम टैंकर लेके घूम रहे हैं पानी देने के लिए, और बाकी ना अधिकारी नगर पालिका के, ना कोई अध्यक्ष सुनने को तैयार है हमारी समस्याओं को। नगर पालिका तिल्दा नेवरा के पूरा 22 वार्ड म पानी आपूर्ति ठप हे। नगर के 50,000 जनता प्यासा हे। समस्या ल लेके स्थानीय प्रशासन केवल आश्वासन ही देवत हे अउ जल्द ही समस्या के हल होए के बात कहत धैर्य रखे के बात कहत हे, लेकिन 15 दिन बीते के बावजूद भी समस्या जस के तस बने हे, जेकर ले लोगन म भारी आक्रोश देखे जाथे। हमर वार्ड नंबर 17 तिल्दा में पानी के बहुत समस्या हे, बहुत दिक्कत हेवय। दो बाल्टी पानी भी नहीं मिलत हे, बोरिंग मन टूटे टूटे हे, सरकारी नल भी नहीं चलत हे, और यहाँ कोरोना भी हे, हमन बाहर भी नहीं निकल सकत हन। क्या बोल रहा तुम्हारा पार्षद? पार्षद मन तो कोई जवाब ही नहीं देवत हे, न मोहल्ला में भी नहीं आवत हे। ये बताना लाजमी हे कि सोमनाथ नदी एनीकट ले शहर म पानी के आपूर्ति करे जाथे, मगर पाछू 15 दिन ले मोटर पंप खराब हो गए हे, जेकर ले पानी आना बंद हो गए हे। शहर के जुन्ना बोरिंग मन के स्थिति घलो बद ले बदतर हे, कोनो ले ढंग से पानी नइ निकलय। जे मन चालू हे, उहां बिहनिया ले ही पानी बर लोगन मन के कतार लग जथे। स्थिति ल देखत हुए पार्षद मन टैंकर द्वारा ए दिन पानी के व्यवस्था म लगे हे अउ बिहनिया संझा पानी के आपूर्ति करवावत हे। आप लोग ताला लगा के, आप देख सकते हो कि आप गेट में ताला लगा के भाग चुके हैं। हम यहाँ सब पार्षद एकत्रित हुए हैं कि आज हम उनको आंदोलन करके बोलेंगे क्यों पानी किस वजह से नहीं आ रहा है। इतने दिन, 12-15 दिन से पानी नहीं आ रहा है और 14 महीने से ये समस्या चल रही है। 2-5 दिन पानी आता है, उसको पानी नहीं आता है। उल्लेखनीय हे कि पानी के किल्लत अउ अव्यवस्था ले भड़के भाजपा पार्षद मन सोमवार के नगर पालिका के घेराव करे बर पहुंचे रहिन, लेकिन पालिका के अधिकारी मन मेन गेट म ताला जड़ के नदारद रहिस। आक्रोशित भाजपा पार्षद मन नगर पालिका के बाहिर जम के नारेबाजी करत प्रदर्शन करिन अउ मटका फोड़ के अपन विरोध जताइन। ये अपना एनीकट का मोटर पंप खराब हुआ, तत्काल निरीक्षण करके बनाने का निर्देश दिया गया। आज स्वतः भी मेरे द्वारा निरीक्षण किया गया एवं पानी, मतलब, वो जो है, जैसे ही कम आ रहा था, फिर वो मोटर को चेंज करके बना रहे हैं। आज शाम तक की मोटर बन जाएगी और टैंकरों के माध्यम से 22 वार्डों में पानी निरंतर जारी है देने का। लेकिन कुछ ऐसे हैं जो निचले बस्ती वाले जो है, ये बोलते हैं कि हमको पानी दिन भर वही टैंकर खड़ी रहे, तो टैंकर खड़ा किया जाना संभव नहीं है, जिससे उनको तकलीफ हो रही है और शिकायत करते हैं। चंद्रा कंस्ट्रक्शन वाले जो हैं, उनको जल आवर्धन योजना में टेंडर मिला हुआ है और पूरे मोटर चला के साल भर उन्हीं को दे रहा था, तो उनके ऊपर भी कार्रवाई किया हूँ, उनको नोटिस जारी किया हूँ कि तत्काल मोटर को सुधार करें। त आखिर कब तक लोगन प्यासा ही रही? आखिर कब ओकर मन के गला तर होही? कब तक लोगन प्रशासनिक उदासीनता के दंश झेलही? आखिर कब तक जनता अइसन समस्या ले दो चार होवत रही? समस्या ले जूझत नगर के 50,000 जनता अब शहर के सरकार ले बस यही सवाल पूछत हे। तिल्दा नेवरा ले डिजिटल रिपोर्टर केशव पाल के खबर।